गुड मॉर्निंग, राम राम भाई सारा ने। मेरे एक छोटे से मिनी व्लॉग में आप सभी का स्वागत है। तो भाई सुबह सुबह के बाज रहे हैं 7 और समीर और अंशिका मन्ने उठा दिए हैं सुबह। और समीर का पापा लाग गया था तरबूज चीरण ने, बोल्या, "इनका बाळकां का मैं जूस बणा दूँ?" मका, "बणा दे।" मका, "मैं जूस जास ना पीऊँ कदे, मेरा भी बणावै।" ला, "तू तो नरी चाह पीण की।" मका, या भी बात तो सही कह है। तो भाई फिर समीर ला दिया था मन्ने पर्दे तारण, मका, "भाई पर्दे तार दे सारे।" बोला, "ठीक है मम्मी।" इतना मका, "भाई मैं खा लूँ तरबूज।" तरबूज भी खा के अर पेट भर के अर मैं मका और काम निपटाऊँ, इतना तम यो काम कर ल्यो। बोला, "ठीक है, तू अपना काम कर ले।" तो समीर ने इतने सारे लत्ते तार के धर दिए भाई, सारे चादर चूदर सब कुछ, पर्दे वर्दे इकट्ठे कर दिए हैं। इतना सारा गाबा धो के ल्याणा, देख ल्यो आज। अर मंडासा तो मेरा नुए लाग्या रहे सारी हाणा, तम के सोचो हो? मंडासा मारूँ जब काम चाला है, इतना तो काम भी ना चालता। मेरे पै नहीं चुन्नी चानी बहुत गाट ओढ़ी जा है। सारी हाणा मैं या तो स्टोल या चुंदड़ी राख्या करूँ, क्योंकि मेरे पै काम कोनी होवे भाई चुन्नियां। मेरे को कहा रहा ना, सारी हाणा फैशन थोड़ी दिखाणा पड़ा है, काम बहुत जरूरी है। तो फिर मैं सांभर सोर के मका लगो कूड़ा काड़ा रह रहा था डांगरां आली में, इन्हें सांभर सोर के गेर के अर ले फिर चालना, फिर वार हो जाएगी मका, दोफारा हो जाएगा। तो फिर इतने सारे लत्ते धो धा कर मका मैं नहाण लागी, मका नहा ल्यूँ। अर भाई नहाण के बड़ी पाथलस गया अर कोणी फूट गई। मैं के रोज बड़ू हूँ, मैं भी कदे कदे चली जाऊँ हूँ, साल में एक बार जाया करां लत्ते धोण, मोटे लत्ते जितने भी हो ना, कंबल कुंबल पर्दे वर्दे उड़े धो लिया करूँ मैं तो। और देख लो नहाण का भी मेरा तरीका, थोड़े ही पाणी में डुबकी मारण लाग रही हूँ। फिर चालण की तैयारी होगी थी तो देख्या फाटक बंद थी। फाटक बंद होणे के कारण हमने 2-4 मिनट खड़ा होणा पड़ गया। रेल की बाट देखण लागे। देख लो भाई, रेल कोयले की कती जमा भरी है। मैं रेल ने देख देख कर राजी होया करूँ, और आज तक मैं रेल में बैठी कोन्या हूँ। देख लो कै साल की होली, पर रेल में आज तक नहीं बैठी हूँ। दूर दूर तक देख देख कर राजी रहूँ, रेल आगी, रेल आगी। अर भरी दोपहरी का टाइम है और सर कती जमा ताता बळ लिया है। तो फिर मका इब चाल भी पड़े, समीर के पापा तो कहण लाग गी, "देखो समीर ने स्कूटी भर राखी है भाई कती जमा, लत्या तो धोए धाया तै, और ये बाल्टी बुल्टी रह रही हमारी, ठा के ल्याऊँ बाल्टी ने।" मका भाई तकाजा कर लेना, फिर उल्टी ये फाटक बंद हो जाएगी। तो समीर ने बोला, "ठीक है मम्मी।" भाई उन्हें रुक्के मारे गया जा रहा है, और वो नहाण तै बाज नहीं आवा था, वो लाग्या रहा था, नू आ रहा था स्वाद। बाळक सै भाई तरणा सीखे है। बोला, "मम्मी मन्ने तरणा आ गया।" मका, "ठीक सै भाई, तरणा आ गया था तने।" तो फिर उसने भी धमका धमकू का हमने वो काढ़ लिया। मका इब घर ना हो ले, बतेरा नहा लिया और बतेरा धो लिया तू। मका इब सरक ले, लांडा ला ले। मका तू इब, बोला, "ठीक है मम्मी, चालूँ हूँ।" तो फिर मैं पैर धोण वापिस फिर चली गई थी। जी तो मेरा भी करा था कि नहा लूँ, देख लो, पर के करूँ, इब टाइम भी घणा हो गया था और भी काम करना था। ये लत्ते जाकर सुखाणी भी थी, टाइम तो टाइम हो है ना। तो फिर भाई घर आ गए थे हम, घर आकर फिर लत्ते लत्ते सुखाए और फिर दोपहरी में 1.5 घंटा का मैं लोट गई थी। लोट कर फिर भाई उठी, उठ कर फिर मैंने चाय पी के मका इब डांगरां तै बाखर मिलाणा है और फिर दूध दाध काढ़ना है। तो भाई दूध काढ़ के मैं आड़े पैंडी पै धर दिया करूँ, दूध आले आ जाया कर, आड़े ते घलवा ले जाया कर। सुबह तो भाई मैं घर आए चली जा रही दूध लेके, और गर्मी घणी पड़न लागी, पसीने आण लागे बहुत जोर के। अर इब ड्राम में पाणी कम रह रहा था, मका नू कर सीळा पाणी, सीळा पाणी भर दे, सीळा पाणी गर्म हो जाएगा, बाहर धरया धरया गर्मी घणी पड़े है ना, इस मारे। तो फिर वो काढ़ देगा भैंसां ने, और मैं चल पड़ी हूँ दूध लेके घरा। और घरा आके और देख्या भाई समीर लाग रहा है एसी ने साफ करण, सर्विस म्हारा एसी की समीर करया करै। तो यो लाग रहा था जाली जुली काढ़ के और धोवा मांजी करके और बढ़िया ढाला कर देगा। बाहर की रह रही है और बाहर की नहीं होली है। और समीर के पापा तो कई बार कह ली, मका जा एसी आले ने बुला ले, बाहर जो है वो के कहा करा भाई, उसका मन्ने बेरा कोन्या। तो ये समीर ने अंदर की तो यो ही कर दिया करे, सारा जाला जूला साफ कर दिया करे, धो धा के मांज मूंज के कती बढ़िया कर दिया करे हफ्ते 10 दिन में। और भाई फिर समीर का पापा फिर ठा लिया तरबूजा ने, मका छका का छोड़ेगा हमने यो। और आम लिया और तरबूज लिया। तो भाई वीडियो किसी लगी, प्लीज लाइक शेयर कमेंट करके बता दिया करो। जय।